तम करो ब्याह का जिक्र पिया, मेरे गात समाई कोन्या। चिट्ठी लगन बाच के थारे चढ़ी सगाई कोन्या। तम करो ब्याह का जिक्र पिया, मेरे गात समाई कोन्या। चिट्ठी लगन बाच के थारे ब्याह सगाई कोन्या। चिट्ठी लगन बाच के थारे ब्याह सगाई कोन्या। नंबर 1, देख कहां से शुरू करा। एक मल्लाह की बेटी थी, दिन काटे नाव चला के। भूप शांतनु आशिक हो गया उसके ऊपर जाके। पीला जर्द पड़्या चेहरा, घर लौटे मुंह दुबका के। कर प्रतिज्ञा भीष्म लाया बहू बाप की ब्याह के। कर प्रतिज्ञा भीष्म लाया बहू बाप की ब्याह के। वा जवानी उम्र में ही विधवा होगी, खेली खाई कोन्या। सत्यवती भीष्म की सुनी, मची हवाई कोन्या। तम करो गात समाई कोन्या। चिट्ठी लगन बाच के थारे ब्याह सगाई कोन्या। चिट्ठी लगन बाच के थारे ब्याह सगाई कोन्या। थारा दादा भीष्म अपने बाप की बहू ब्याह के लाया, खुद का अंग दान करके। ये ब्याह होया करे? नंबर 2 में सत्यवती ने ब्याह के लाया। सालव राज की बेटी तीन, अम्ब, अम्बा, अम्बालिका। अम्ब और अम्बा ब्याह दी सत्यवती के दो छोरे चित्रवीर, विचित्रवीर के साथ में। अर वा अम्बालिका न्यू बोली, भीष्म तेरे साथ करूंगी, तो वो नाट गया। परशुराम के साथ में युद्ध भी हुआ, लेकिन वो टस से मस नहीं होया। अम्बालिका ने अपने शरीर में आग लगा के न्यू श्राप दे के मरी, रे भीष्म, तेरी मौत का कारण मैं बनूंगी। और वो शिखंडी बनी और भीष्म की मौत का कारण बनी। लोगो, न्यू कहने लगी, अंधे के ब्याह करने वाला कोई नहीं था, वो तन्ने करवाया, नाश तो तेरा करया होया है भीष्म का। सुनो क्या बताया। अरे थारे बाप ने नहीं निभाया पिया परण यारी का, शकुनी ते लिया उठा फायदा उसकी लाचारी का। जोर दिखा के नाता जोड़्या, सुन रिश्तेदारी का। अंधे धृतराष्ट्र के ल्याए डोला गणधारी का। उठे बाप के घर में, तेरे बाप के घर में पट्टी बांधी अंधी ताई कोन्या। सुंदर साजन मिले चाहा, ऐसी कौन लुगाई कोन्या। तम करो जिक्र पिया मेरे गात समाई कोन्या। चिट्ठी लगन बाच के थारे ब्याह सगाई कोन्या। चिट्ठी लगन बाच के थारे ब्याह सगाई कोन्या। 500 रुपए पहले दिए, खेड़ा मुरार से मेरे भाई आए हैं, 500 रुपए और दिए। आपको भी रागनी अच्छी लग रही तो भाइयों को जोरदार ताली बजा के आप आशीर्वाद दो। न्यू बोली, रे अर्जुन, जबरदस्ती ब्याह करा अंधे के, ऐसी कौन औरत है जो ये चाहती कि मेरा पति सुंदर ना मिले मुझे? लड़कियां तो सोमवार के व्रत भी करे है। अरे, उस बेचारी गणधारी ने अपनी आंख के पट्टी बांध ली, वा खुद आंधी बन गई। अरे सुन, उसे ही दिन शकुनी ने कसम खाई कि इनका नाश करूंगा। अर वो शकुनी नाश करण आ रहा है थारे घर में, अपनी भाण का बदला लेण। अरे ले, और सुन, तने मेरी गैल क्यूकर ब्याह करा, मेरे साथ के के कर्म बने, के बता दिया। चौदस का, शिव चौदस का बरत सुभद्रा पूजा करने आई, करके रथ तैयार तने वा मंदिर में ते ठाई। अरे तेरे मामा की बेटी थी, तने जिसते प्रीत लगाई। यादव, हे यादव क्रोधित हुए, दिए उस कृष्ण ने समझाई। यादव क्रोधित हुए, दिए उस कृष्ण ने समझाई। नहीं जार के बहन चोर के, नहीं जार के बहन चोर के, नहीं जार के बहन चोर के, अरे होता भाई कोन्या। रजवाड़ों में आज तलक थारी असनाई कोन्या। अरे ब्याह की सोचो हो, कितने अन्याय हुए। अरे किसे की भाण बेटी का कोई कुछ कह दे, आदमी जीते जी मर जा या मार दे। अर तम रे निकम्मो, तम इसे लिकड़े, बेइज्जती का बदला तो लिया नहीं जा रहा। अरे ब्याह करोगे, घोड़ी पे बाजे बजाओगे। याद कर मेरे साथ क्या होया, याद कर। उस दुशासन ने बाल पकड़ सभा बीच खींची थी। सारे महारथी खड़े देख रे, नहीं आंख मीची थी। तम पांचों भाई उड़े मरो, सबकी गर्दन नीची थी। मैं ही जाणू, एक मैं ही जाणू रे, मेरे जी पे जण के के बिची थी। एक मैं ही जाणू मेरे जी पे जण के के बिची थी। ओए दुशासन ने बाल पकड़ मेरी करी खिंचाई कोन्या। दुर्योधन ने रे मुझको नंगी जांग दिखाई कोन्या। कम करो कर दिया मेरे समाई कोन्या। चिट्ठी लगन नाच के थारे सगाई कोन्या। चिट्ठी लगन नाच के थारे सगाई कोन्या। सारी बात ने छोड़, न्यू बता दे शाणे, द्रौपदी को ब्याह के लाया के घोड़ी पे चढ़ के लाया था? जाणे मोड़ में कितना वजन हो। अरे, मेरे को भी तू घोड़ी पे चढ़ के नहीं लाया, फेरे नहीं लिए, मुझे कैसे लाया? अरे सुन, वो तो कृष्ण की इसी तिसी होली, ना तो मैं तेरे जिसे क्या हूं। लोगों, जब औरत अपनी पे आ जाती है ना, बस न्यू समझो बेइज्जती करके गेर दे है। प्याज के छिलके उतारे, वा गिरी भी कोना छोड़े। न्यू बोली, याद कर, मेरे पिता ने, मेरे पिता ने स्वयंवर में एक रख दी बात परण की। तन मन धन ते सेवा ठाऊं मैं तो दासी तेरे चरण की। ओए तेरे साथ में कसम लई मन्नै साजन जीण मरण की। जो ना चाहती स्वयंवर में मैं तो बणती बहू करण की। जो ना चाहती स्वयंवर में मैं तो बणती बहू करण की। अरे जो ना चाहती स्वयंवर में मैं तो बणती बहू करण की। अरे भूप जयद्रथ ने बण में थारी नार चुराई के कोन्या। हाँ। हीर की पारस पथरी पे थारी मात जिमाई कोन्या। कम करो बात काज कर पिया मेरे समाई कोन्या। चिट्ठी लगन बाज के थारे क्या सगाई कोन्या। चिट्ठी लगन बाज के थारे क्या सगाई कोन्या। सज्जनों, इतिहास बताता है, हस्तिनापुर है मेरठ के पास, उत्तर प्रदेश में, इंद्रप्रस्थ दिल्ली, और जो ये आपका देश था, विनोद जी, मनोज जी और रोशन जी, पतराम जी, काली पहाड़ी से जितने भी आए भाई, वो प्लीज मंच पे आ जाए, आपको सम्मानित करेंगे। सज्जनो, आज तो दिल्ली NH 8 बन गया, जयपुर वाला रास्ता। नहीं तो इतिहास ये बताता है कि जो ये आपका क्षेत्र है, ये वैराट क्षेत्र, राट क्षेत्र बोलते हैं, राट क्षेत्र, ये सारा वैराट क्षेत्र, यहाँ अच्छा अच्छा माणस आणे तै डरया करता था। क्यों? क्योंकि राजा कंवल नैन का साला था कीचक, और कीचक एक नहीं, 106 थे। विनोद जी ने 500 रुपए दिए मुझे, 500 दिए हैं मेरे भाई को। तालियां बजा दो, जोरदार तालियां बजा दो। सज्जनो, पांडव लोग छिपने के लिए, कृष्ण जी ने बताया था कि कौरव सारी दुनिया में ढूंढेंगे, लेकिन राट क्षेत्र में नहीं जावेंगे, उनकी हिम्मत नहीं पड़ेगी। यहाँ आए वैराट क्षेत्र में और यहाँ राजा कंवल नैन के यहाँ रुकते। पांचाली यहाँ का भी ताना मारती है कि रे मन्ने थारा के साथ नहीं दिया, मैं थारे साथ अज्ञातवास में भी रही और तुमने मेरा बदला भी ना लिया। के बोली? अरे 12 साल, 12 साल बनों में डोले, कसर रही ना बाकी। 1 साल तक करी नौकरी कंवल नैन राजा की। 1 साल तक करी नौकरी कंवल नैन राजा की। दासी बन के टहल बजाऊं रानी सुदेशना की। मदिरा, अरे दारू मदिरा लेणे भेज दई, बणगी कीचक की साकी। फेर मदिरा लेणे भेज दई, बणगी कीचक की साकी। है उस कीचक ने मड़िया में, उस कीचक ने मड़िया में मेरे लात जमाई कोन्या। हाँ। नायण बणके, नायण बणके सुदेशना की रे मांग बहाई कोन्या। बात का जिक्र किया मेरे, या समाई कोन्या। उसकी लगन बात के तारे, या समाई कोन्या। उसकी लगन बात के तारे, या समाई कोन्या। रागनी बढ़िया लगी तो ताली बजा के एक बार बता दो। सात कली सुनाई, रागनी होती चार कली की। आठवीं कली कवि ने अपने गुरु के बारे में बताया। लोगो, गुरु को भी पूजना बहुत जरूरी है। अपने गुरु के बारे में सुनो, दादा ने के लिखा। हरिद्वार गंगा पे पूरे होंगे सांस गुरु के। तन मन धन ते सेवा ठाई, मन रह के पास गुरु के। सदा परण सुख चरण दबाए शंकर दास गुरु के। गौरी शंकर दर्शन कर ले जा कैलाश गुरु के। गौरी शंकर दर्शन कर ले जा कैलाश गुरु के। दादा रामलाल पीरू के जैसी, रामलाल पीरू के जैसी किते जोट मिलाई कोन्या। सतपाल मिलक सदल्लापुर सा दिया प्यार दिखाई कोन्या।